अपने आप को साबित करके दिखाऊंगा 5 साल के अंदर में कि इसके पहले आप लोग का मेरा छवि बेदाग है, कहीं से भी किसी भी तरह का मेरे ऊपर कोई दाग। जी नमस्कार, कैसे मारे रहो सब, उम्मीद करता नहीं अच्छा हो। खब पावर स्टार पवन सिंह के मैनेजर दीपक सिंह रोलाहन उनके वीडियो रहुआ सब देख रहा रहनी है, जेमें दीपक सिंह साफ साफ कहता रहे कि हमरा पर जितना इल्जाम लगल बा, हमरा पर जितना चीज लगावल जाता, इस सब जौन बा कि बेफुजूल बा। हम कोनो प्रकार के कोनो तरह के चोरी वोरी नहीं कैले, हम कोनो प्रकार के पैसा एने ओने नहीं कैले। लेकिन पावर स्टार पवन सिंह आखिर मैनेजर चेंज काहे कर दल है, आखिर मैनेजर हटा काहे दल है, अपना टीम से दीपक सिंह के काहे निकाल दल है, वीडियो में बनल रही, यही पर बात कल जाई। और वह सबके एगो बात बता दी कि आज से कम 15 साल पहले से दीपक सिंह और पावर स्टार पवन सिंह के दोस्ती बा, जौन की 2021 के बाद मैनेजर के काम निभावत रहन दीपक सिंह। ओकरा पहले सिर्फ दोस्ती रहा, बाकी कोनो बात ना रहा। बाकी पावर स्टार पवन सिंह बहुत सारा मंच से खुलेआम कहले बड़े कि अगर 2021 से पवन सिंह खड़ा हुआ है, पवन सिंह अगर इस लाइन में अपना बनाया है तो इस सिर्फ दीपक भैया का देन है, दीपक सिंह का देन है, मेरा दोस्त दीपक का देन है। ऐसे बहुत सारा मंच पर वह सब देख ले। खब पावर स्टार पवन सिंह अपन भाई के तरह दीपक सिंह के मानत रहा, इस सारा लोग जानता। लेकिन आखिर दीपक सिंह हो के इस सब लोग ना जानत हो, हम बताओ तनी। हम बता दी कि भोजपुरी जगत के एगो बहुत बढ़िया जौन बा कि गीतकार बड़न, उनके रिलेशन के हम दीपक सिंह, जेकर नाम है बीने बिहारी। बीने बिहारी के शायद बहनोई हमन दीपक सिंह। उ दीपक सिंह आ पावर स्टार पवन सिंह के दोस्ती करावे में सबसे बड़ा योगदान अगर केहू के बा तो उ बावे बीने बिहारी जी के। बीने बिहारी जी एगो इंटरव्यू में साफ साफ कहले बानी कि पवन सिंह आ दीपक सिंह आजो एक बालो आ कालो एक रहिलो, थोड़ा सा मन में अनबन होला। हर परिवार में जहाँ 4 आदमी रहेले वो जी खटपट होत रहेला, तो खटपट से रिश्ता खराब ना करे के। लेकिन भैया रिश्ता खराब ना करे के, लेकिन पवन सिंह मैनेजर पोस्ट से हटा दले, ई कहीं ना कहीं दुख के बात बा। लेकिन जे भी वीडियो देखता ओकरा के हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के वजह से ही हमनी के दीपक सिंह के जानत नहीं, ना तो दीपक सिंह के केहू ना जानत रहा, सिर्फ पवन सिंह के वजह से दीपक सिंह के जानत नहीं। तो भाई पावर स्टार पवन सिंह सलामत रहे, पावर स्टार पवन सिंह स्तंभ बने रहे। बाकी दीपक सिंह के कोनो भोजपुरी इंडस्ट्री से लेन देन ना रहेला। बाकी बात रहल पैसा रुपया के, तो बहुत सारा वीडियो में इहो रउआ लोग के पता होई कि पैसा रुपया दीपक सिंह के हाथ में ना रहे चुनाव वाला। तो चुनाव के बाद से ही बिगड़ल बा जितना माहौल। यही पर हम ये कहम जे दीपक भैया आ पावर स्टार पवन सिंह दोनों लोग के बैठ के सुलझावे के चाहिए, कोनो प्रकार के एमे कंट्रोवर्सी ना होके के चाहिए। बाकी लास्ट में तू का कहब भैया? हम यह कहे के चाहतनी कि आखिर दीपक सिंह पवन सिंह के जब दहिना हाथ रहन तैसन ब्लेम आखिर लागल हो के? देखो सबसे पहले हम बता दी कि भाई परिवार जहाँ रहेला, जहाँ दोस्ती यारी रहेला, वो जी थोड़ा बहुत अनबन होला। लेकिन पैसा के आखिर मैटर ना रहा, आखिर कौना चीज का मैटर रहा जौना चीज से बिगड़ल है। तो अभी तकले दीपक सिंह लाइव आइल बड़े, कुछ तो गड़बड़ बा, कुछ तो गड़बड़ बा, जौना कारण से भइल बा। तो दीपक सिंह अभी लाइव आई रहन, ओकरा बाद बहुत सारा बात अपन कहले बड़े, रुआ सब जाके लाइव देख सकतानी। बाकी हमरा वीडियो में भी आगे लागल बा लाइव, रुआ सब देख सकतानी। बाकी एगो और बात कहतनी कि चैनल पर तनिया सा रुआ सब प्यार दुलार दी, काहे कि अपडेट एकदम अपडेट बाय अपडेट दियाला। तो रुआ सब खूब वीडियो के शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब कर ली। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।